ई भजन संदेश चिआ लगी कि नम्है आलर एकासे एड़ो बेड़ो मना लक्कनर, एकासे मतलब बहुत बिगड़रर केरर। होरमा आलर काफी आलर बिगड़रकर रअनर। इन्ना सरना धरम मनु आलर हूँ काफी, या मतलब सरना धरम पूजा ननु आलर भी काफी सुधार गा मंजा, लेकिन अक्कुन भी सुधार मन्ना गही जरूरी रई। तो इन्ना नम्है आलर एड़ो बेड़ो मना लक्कनर, कि झरन डुब्बुरकर रअनर और अनाप सनाप तरा लक्कर रअनर। तो एन चाहोन कि इसन जो धरम बहिन गर जो पूजा पाठ नना लक्कर रअनर, ईरिन एन चाहोन कि धर्मेस गने दव दव कत्था कछनखरआ और धर्मेसिन दव दव कत्था दिम तेंगा। असन उल्टा पल्टा नाद भुसाई भूत प्रेत और लिचना लेखा माहौल कमना की जरूरत मल्ला। दव लेखा माहौल कमआ, ताकि लगना चाहिए कि हाँ, चाला आयो और धर्मेसिन पूजा नना लक्कर रअनर। से लेखा नमा गे अइसन माहौल कमना रई कि नमा गे एरना नू अच्छा लगना चाहिए और नम्है जो हरकत रई अबड़ा हूँ दव ले लगना चाहिए। नाम नाद भूत प्रेत ई सब ती मइय्याँ चुआर की नाम समाज और सरना समाज जन सुंदर समाज कमआ गे नाम अगुवाई और सही नना गे नाम आगे तरफ बरचकादत। तो सरना धर्म नू आलर नीमिम असली सरना और आदिवासी हिकदर। तो नीम अख़आ और बुझुरा, अपना अहमियतन अख़आ और भरनी गुट्ठी मनी अदिन थोड़ा सा कंट्रोल नन्ना की कोशिश नना। इसन नमा गे बहुत जरूरी रई। भरनी हूँ नमा गे एकदम स्मूथ, जैसे कुन मना लगी ईद बड़ा इत्मीनान से शांतिपूर्वक जो मना लगी, आद अच्छा रई। बहुत ज्यादा डेग डाग नाच गान ती हूँ एकदम दव मल लग्गी। आद पूजा पाठ एक्चुअली मलना अन्ने टाइप की लग्गी। एंगा गे कोई दिक्कत मल, लेकिन बहुत आलर इस टाइप की एंगन शिकायत ननर और तेंगनर की भरनी हूँ उल्टा सीधा मनी, शौक तुरु हूँ गुट्ठी मनी और शैतानी शक्ति गुट्ठी गने मनी, अदिन समझा और थोड़ा कम मनो अन्ने बअर तेंगा बअर की एंगन बार बार बअनुम रअनर। तो दगे ई वीडियो एकासे लग्गर अदिन तेंगके होरमर कमेंट्स ननर की, ताकि एन हूँ निम्है विचारन अख़आ।